क्या हो गया? कहाँ की तैयारी कर दी आपने? नहीं, मुझे एक पल भी नहीं रहना इस घर में बस। क्या हो गया ऐसा? नहीं, मुझे नहीं रहना, मैं आपकी मम्मी से ना बहुत परेशान हो गई हूँ। देखो प्रीति, ऐसा है, मम्मी मुझे सबसे पहले है, उन्होंने मुझे पढ़ाया, लिखाया, बड़ा बनाया, घर दिया रहने को, तो मैं उन्हें तो कुछ बोल ही नहीं सकता। तुम्हारी मम्मी ने तुम्हें पढ़ाया लिखाया, ठीक है, ये चीजें समझ में आती हैं। ठीक है। पर आज तक तुम्हारी मम्मी ने पूछा मुझसे? तो हम इस बारे में बात करेंगे ना प्रीति मम्मी से। नहीं, मुझे एक पल भी नहीं रहना इस घर में। जाना है तो जाओ, रहना है तो रहो, बट मैं अपनी मम्मी को कुछ नहीं बोलूंगा। ठीक है, अब मैं इस घर में ना दोबारा नहीं आऊंगी, रहो अपनी मम्मी के साथ। ठीक है। हेलो, राम राम बड़े भाई। आपकी भाभी रूस के चली गई। बस मम्मी के साथ थोड़ी कहासुनी हो गई थी, तो अपना बैग वगैरह लेके रूस के चली गई। हाँ, एक बार आप करो बात ना। ठीक है भाई, राम राम भाई। अमन है? भाई, क्या बात होगी? पूछ ले भाभी तो भाई। क्या बताऊं, 2 साल हो गए शादी को, आज तक कभी इनसे पूछो, कभी ये कहीं मुझे लेके गए, कभी कोई चीज ला के दी इन्होंने? भाई साहब, आपकी गलत बात है। 2 साल जब शादी को हो गए, कुछ तो ला के देना चाहिए। भाई, हम तो माँ के लिए तो जरूरी है भाई। भाई, जरूरी है माँ का भी करना। सही बात है, माँ का करना पड़े, पर बीवी का भी तो ध्यान रखना चाहिए। आज तक कभी भी तुमने सैलरी ला के दिया? हमेशा आती सैलरी अपने माँ के हाथ में थमा देते हो। जो भी सामान लेके आते हैं, अपनी मम्मी के लिए लेके आते हैं। कभी मेरे को हाथ में 100 रुपए भी दिए हैं? कभी मेरे लिए कुछ लेके आए? उस माँ ने इसका जन्म दिया है, पढ़ाया है, लिखाया है, के गलती है? देखो, माँ तै सैलरी दे तो कोई बड़ी बड़ी बात नहीं है इसी। माँ को दे रहे हैं, ठीक है, लेकिन बीवी का भी तो ख्याल रखना चाहिए ना इन्हें। आजकल ये हर घर की कहानी हो रही है। माँ का मानते हैं बेटे को करना चाह रहे हैं, लेकिन माँ से प्यार करने के लिए हमारे पापा रहे, वो करेंगे, हम सेवा करेंगे अपनी माँ की, उन्होंने हमारे को जन्म दे रखा है। लेकिन फिर ये भी तो अपना घर छोड़ के आई है यार, सब कुछ छोड़ के आई है हमारे पास। हमारा फर्ज है, हम जो भी काम करें, इनकी सलाह कर लें एक बार, इनसे सलाह कर लो। और जब भी सैलरी मिले महीने में, तो इनको छोटा मोटा 100 रुपये, 200 रुपये दे दो यार, लेडीज का भी क्या मकाना यार। मैं तो एक बात जानता हूँ, या तेरी भाभी री, रोला इसका मेरा भी खूब हुआ है, लेकिन मैंने जब प्यार तै समझाऊँ ना, या मान जाए। ठीक है भाई, मैं आगे तै न्यू ए करूँगा। देखो, माँ खातर है बाप, हमारे पापा उनसे शादी करके आ रहे हैं ना वो, लेकिन इनका भी तो मतलब आप पे फर्ज है पूरा आपके ऊपर। आप जैसा तो मन में करें। हाँ भाई, आज के बात है भाभी, या अब तो रो ना, बस आप चुप हो जाओ, बस ले, नहीं मैं भी रोने लग जाऊंगा, ऐसा है मैं भी। ठीक है, आप नू ना करो, ठीक है, समझा स्वाति ने। ठीक। कोई नहीं, चुप हो जाओ आप। लेकिन बताऊं, मैं आप तै एक चीज समझिए, माँ बाप वर्गी चीज नहीं है जगत में। मान गया था हस्बैंड वाइफ का रोला, थारे ते निमटेगा यो कदी। हम तो बस वैसे आगे चल, मैं इसका दोस्त हूँ या थोड़ा ज्यादा प्यार प्रेम है मेरे इसके गेला। रोले किसके घर में नहीं होंदे, हमारे घर में भी हो है रोले। चलो ठीक है दीदी, आगे से मैं ध्यान रखूंगा, आप जैसा बोलोगे वैसे। ठीक है, और आप ना अपनी सासू की सेवा करनी है। हाँ अमन भाई। आप बस माँ का ध्यान रखो। आपकी माँ का ध्यान रखा जाएगा, लेकिन एक बात कहना चाहता हूँ, माँ को भी समझाओ, और आज के बाद जो भी काम करेगा ना, आपसे सलाह करेगा, और चिंता ना करो। अभी फिलहाल चलो माँ बैठी है, हमारे माँ बाप है सारा, भगवान उनकी उम्र लंबी करे, सारा कुछ आपका है, बोलिए आप चिंता ना करो। भाभी, आपने सेवा करनी है अपनी सासू की। ठीक है। आपने भी आ जाना कल सासू बनना है, अपने सास ससुर की, अपने हस्बैंड की सेवा करा करो। हाँ, करूँगी। और इनकी भी सेवा करोगे ना? हाँ। और अपने ससुर की भी, ठीक है ना? ये परिवार है, परिवार से बढ़ के कुछ नहीं होता, परिवार सबसे पहले होता है, ठीक है? आपको भी सास बनना है एक दिन, तो थोड़ा अच्छे से रहो, ठीक है ना? ठीक है अमन भाई? ठीक है, बहुत बहुत धन्यवाद आपका, बहुत बहुत धन्यवाद। कोई बात नहीं। हाँ, ठीक है, ओके, ध्यान रखो, ठीक है? हम बताइए। चाय तो पी लेते। कोई नहीं, फिर आऊंगा, बस तो जाना, ट्यूशन में जाना पड़ा, ना जाऊँ, ठीक है ना? फिर और एक बार मैंने दाने तो जाना है एक बार मोटी। हाँ, ठीक है। ठीक है भाई, राम राम। चल, ठीक है।